नाव चलावे वाला 2 कौड़ी के लौंडा के साथ नैन मटक्का करत है। जेकरा के तो 2 कौड़ी के लौंडा कहता रहा ना, वो आज तक कबो ऐसा घिनौना हरकत नहीं के कइले। फिर ये मजाल असुर हो क्या बे? लगता है माँ के पेट से 9 महीने से पहले ही बाहर आ गया था। इना की मुंह उठा के एल्बम 2-4 गो रिलीज हो गइल बा और एल्बम में नाचिला, स्टेज प्रोग्राम करीला, तब हम एक्टर और हीरोइन बन गइनी। ओकरा खातिर कठिन परिश्रम करे के होखेला। उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा, नमस्कार बा, प्रणाम बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। इ ट्रेलर के नाम है कसमे वादे। एक एक्टर बाड़न अरविंद अकेला कल्लू, अभिनेत्री बाड़ी डिम्पल सिंह और सोनिया मिश्रा। एक डायरेक्टर बाड़न जितेंद्र तिवारी और श्री दुर्गा एंटरटेनमेंट्स के बैनर तले इ बनल बा। हम अरविंद अकेला कल्लू से भी इ कसम लेल चाहतनी और इ वादा लेल चाहतनी। हम अरविंद अकेला कल्लू के कसम दिवावल चाहतनी और वादा लेल चाहतनी कि इतना बेकार एक्टिंग ना करे हन। इ का टॉपिक पर फिल्म बनल बा, का उनका एक्टिंग कहता कहीं से मेल जुलाप नहीं खे। पूरा सिनेमा के एगो एल्बम बना दिल गई बा और सीन से ज़्यादा चटकदार और ज़्यादा आकर्षण के केंद्र गाना सब बढ़ान सा। जब एल्बम के कलाकार एक्टिंग में और फिल्म में आ जिहन तो ये हाल हुई। 3 मिनट के एक्टिंग में और 3 घंटा के एक्टिंग में फर्क होखेला। एड़ी से चोटी के पसेना एक हो जाला। लेकिन कितना फिल्म कर दिलन कल्लू, लेकिन ये बात समझ ना आयल कि एल्बम में एक्टिंग कैला से और फिल्म में एक्टिंग करे में जमीन आसमान के फर्क होखेला और ना उनका में सुधार भी होखता। वहीं अगर हम बात करें डिम्पल सिंह के, तो डिम्पल सिंह में भी कोई खास नहीं है। ठुमका लगावे के पता बा, लेकिन कलाकारी और एक्सप्रेशन कोसों दूर बा। अगर बात करें सोनिया मिश्रा के, तो सोनिया मिश्रा के कहीं कहीं एक्सप्रेशन सही लागता और कहीं कहीं स्क्रिप्ट से अलग ही एक्टिंग दिखता। एक जौन फिल्म के कहानी बा, इ ट्रेलर देखला से बिल्कुल अता पता ना चली। अब ऐसे ट्रेलर देखला से कहानी का अता पता यानी कि सस्पेंस बरकरार रहे के चाहिए, लेकिन इहो ना होके के चाहिए कि बुझेबे ना करे कि का होखता। इ ट्रेलर देखला से ऐसे ही लागता। इ ट्रेलर देखला से बस यह लागता कि गाना में बढ़िया बा। जिसे कल्लू अपना एल्बम में एकदम मस्त नाचत रहेला, एकदम बैकग्राउंड बढ़िया से रहेला, और सही ये फिल्म में गाना ही बा। एक्टिंग नहीं खे, कहानी नहीं खे, और कलाकार और कास्टिंग महा बेकार बा। ये हमार नज़रिया है, ये हमार पर्सपेक्टिव है। लेकिन हम अरविंद अकेला कल्लू से और जो प्रोड्यूसर बाने, डायरेक्टर बानन, उनका से कहल चाहतनी कि अगर रउआ सब है इतना खर्चा करतनी, इतना इन्वेस्टमेंट करतनी, तो थोड़ा अरविंद अकेला कल्लू के भी एक्टिंग करे के और एक्टिंग करावे के कोशिश भी करी जा। फिल्म के नाम पे कुछो परोस देता नहीं जा, और वह सब चाहतन जा कि जनता एकरा के प्यार दुलार देवो और ये एल्बम खातिर थिएटर और सिनेमा घर तक जनता जाओ। तो कभी ना हो सकेला। और वह पावर स्टार पवन सिंह और ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और यश कुमार और चिंटू पांडे ना है, ये ना रवि किशन है, ना दिनेश लाल यादव निरहुआ है। रउआ कल्लू हैं जे खाली एल्बम करीला और फिल्म के नाम जैसे ही आवेला तो टाँय टाँय फिस हो जाइला। ये फिल्म के ट्रेलर देखला से हम एकदम मतलब हतोत्साहित हो गई। मूड बिल्कुल ख़राब हो गई। लेकिन हम पर रिकॉर्डो करना चाहत रहे हम वीडियो के, लेकिन फिर बुझाइला कि अगर कोई गलत करता तो ओकरा के दिशा दिखावल जरूरी बा। स्टोरी लाइन के हिसाब से कास्टिंग भी होके के चाहिए। इना कि मुंह उठा के एल्बम 2-4 गो रिलीज हो गई बा और एल्बम में नाचिला, स्टेज प्रोग्राम करीला, तब हम एक्टर और हीरोइन बन गई। ओकरा खातिर कठिन परिश्रम करे के होखेला। लेकिन ना, 2 गो ठुमका लगावे आ गई, 2 गो गाना गावे आ गई ऑटो ट्यून के सहारा से, तो अब हम कलाकार बन गई। एक बार फिर से कहम, एल्बम में कलाकारी
और सिनेमा में कलाकारी करे में जमीन आसमान के फर्क होखेला, एड़ी से पसेना निकल जाला। इसे यह आशा और विश्वास के साथ आज के वीडियो हम ख़त्म करब कि अगला कोनो फिल्म अगर कलू के आई तो वो हमें ज़रूर सुधार हो के आई। ऐसा जानकारी खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजा। अगर फेसबुक पे देखा नहीं तो फेसबुक पे सांझे बिहाने के फॉलो कर लीजा। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।